अस्सलाम वालेकुम दोस्तों, जी त मां आया ज़ाहिद अली तहीम ऐं तव्हां ॾिसी रहा आहियो ZAT ऑफिशियल। उम्मीद आहे त तव्हां सभु दोस्त ठीक हूंदो। दोस्तों अॼु जी ही वीडियो जो टॉपिक है गुलाम हुसैन उमरानी ते। दोस्तों मां तव्हांखे इहो ॿुधाइण वारो आहियां त गुलाम हुसैन उमरानी जा हूअं त काफ़ी सारा एल्बम अची चुका आहिनि। तव्हांखे अॼु मां इहो ॿुधाईंदुसि त गुलाम हुसैन उमरानी कहिड़े एल्बम तां घणो मशहूरु थियो। हिन वीडियो में मां तव्हांखे अॼु ॿुधाइण वारो आहियां। दोस्तों वीडियो शुरू करण खां पहिरियां तव्हां दोस्तनि खे हिकु नंढड़ी रिक्वेस्ट कंदुसि, जे अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते पहिरियों दफ़ो आया आहियो त मुंहिंजी वीडियो खे लाइक कयो ऐं चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा हिकिड़ो सुठो कमेंट्स ज़रूरु कजो। जी दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त गुलाम हुसैन उमरानी जा हूअं त काफ़ी सारा एल्बम अची चुका आहिनि। तव्हांखे मां इहो ॿुधाईंदो हलां त गुलाम हुसैन उमरानीअ खे आख़िर कहिड़े एल्बम तां घणो मशहूरु थियो ऐं कहिड़े एल्बम तां घणी शोहरत मिली गुलाम हुसैन उमरानीअ खे। दोस्तों उहो मां तव्हांखे ॿुधायां थो त उन एल्बम जो नंबर छा आहे ऐं कहिड़ो उन एल्बम में गानो हुयो जंहिं मां घणो मशहूरु थियो। दोस्तों उन एल्बम जो नंबर आहे 5, एल्बम नंबर 5 ऐं उन एल्बम में गानो आहे आशिक मजबूर। उन एल्बम खां पोइ गुलाम हुसैन उमरानी घणो ई मशहूरु थी वियो ऐं उन खां पोइ हाणे जेको बि एल्बम अचे थो गुलाम हुसैन उमरानीअ जो उन सां गॾोगॾु नाले सां आशिक मजबूर जोड़ियो वञे थो। दोस्तों अॼु जी नंढड़ी वीडियो तव्हां दोस्तनि खे पसंदि आई हुजे त मुंहिंजी वीडियो खे लाइक कयो ऐं चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा हिकिड़ो सुठो कमेंट्स ज़रूरु कजो। दोस्तों जे अगरि तव्हां गुलाम हुसैन उमरानी खे पसंदि कंदा आहियो त मुंहिंजी वीडियो खे कमेंट्स हिकिड़ो सुठो ज़रूरु कजो। महिरबानी, अल्लाह पाक तव्हांखे ख़ुशि रखे, सलामत रखे।